अरे जाता रो परदेस बलमुआ हमके घर में छोड़ के, तनी जाए से पहले खालो मुँह खोली हो, तनी जाए से पहले खालो हो ठलाली से रोटी बोर के। अरे का हो फूलमती, आज बड़ा खुश बाड़ू, का बात बा हो? कौन पत्नी अपना पति के परदेश जाते हुए देख के खुश रहले जी? अच्छा ए राजा जी, रउआ मानते नहीं कि रउआ परदेश जाते बानी। अच्छा रउआ गाँव में रह के फोफी आई नमकीन के दुकान ना करती। तब कितना देर रहा कि हम तो हर दुआर बहारी बताबो। ठीक बा, रउआ जाते नहीं तो जाए, लेकिन पर खानी हमरा के आसरा मत धराए। आ सुनी, बैग में रउआ के अच्छा? करेला के भरुआ और बैगन के बोझ, अच्छा? आ खूब बढ़िया पराठा रख ले बानी, खा ले रउआ। स्टेशन पे खा के पानी पी ले। अरे तो मुँह काहे फुलावत बड़ू हो? तो सुनी,